गोरी तोरी चुनरी बा ब्लैक ब्लैक रे, गोरी तोरी चुनरी बा ब्लैक ब्लैक रे, मारे लुक एकदम 80 के स्पीड रे। बाप रे बाप 120 के स्पीड में जब ये चले लागो ताड़ू तरे बुझाता कि मने एकदम कि हाँ गाड़ी मांग फेल कर ताड़ू एथी हैं। तारा के हई चमका के एकदम सोना लेखा चमकौले बनी हैं। हीरा मोती फेल बा तारा आगे तारा लेखा केहू नहीं। पाला की फेंकू हाँ कुछ का हाल चल बा है का हाल चल बा? ठीक बा का ठीक बा। उससे सोचली हाल चाल लेनी और सब बढ़िया बा। हाँ ठीक बा। तारा हाल चल लेला से का हमार बन बिगड़ जाए कहाँ बाटी बाबूजी? टाइम में खइबा है। बाबूजी कहाँ बाटी लोग? के? बाबूजी हेलो हाँ का अरे भाजी तनी गोधरिया उरिया कही तनी गोधरिया सारे इतने संस्कारी रहता हाँ। तो कल बाजार पर लात ना खइता। अरे तो ठीक है जी। तो पहले के बाद दुनिया लात खा जा रहे हम कौन नया काम कैली हैं। अरे अभी पीले बाकी ना कोनो ठीक नहीं तो ना? गंदा मौका। देखा हाँ बोल कोनो बात है छोट काम रहना कोनो बात नहीं है। का बोल तो बतवा तो बोल। गाड़ी में थोड़ी क्या गाड़ी गाड़ी मोटरसाइकिल ना हमरा नहीं खबर। अरे कुछ जरूरी काम रहल ना में बाजार पर लेके गइल बा लइकवा। ले गइल बा। बाजार एक घंटा खातिर चाहिए बस। का 1 घंटा खातिर। तू अपन आदत खराब कर तर रेकर्ड खराब बाटे हेनु सुना। साले पिछले बेर 1 घंटा कह के ले गई रही कितना देर में ले ले ए मर्दो तुहार हम लगता उठा ले चले ले खा डाली पेट्रोल 50 ले ली हम तुहार गाड़ी। क्या ले ली साले हमार गाड़ी तो बढ़ले बाटे लौकत नहीं के गाड़ी बाटे हाँ हैं लेकिन एमे थोड़ा सा खराबी बा। हाँ पंचर बा का? पंचर पिछला चक्का पिछला चक्का। ए मर्द हवा भरल है मर्द तुहार के हवा तो भरल बा मन। कहाँ हवा भरल बा देखला अगला हुई हाँ अगलो ठीक बा। हैं अगला बा। ए मर्द का झुट्टे में भराव ताटे मर्द। सुनना हाँ झूठ तारा से बोलब ना तारे कट ना खराब बा साले तेले नहीं खे। अच्छा अच्छा हाँ हटा हटा तू के बूढ़ के मरे भर के तेल बा मर्दबा। हैं बूढ़ के मरे भर के तेल बा तुके। एमे हाँ सुना था एगो बात सुनो। हाँ ठीक बा सब ठीक बा। हाँ कहत तनी कितना देर में 1 घंटा मर्दबा जा बाजारी सामान ले चलिए एक बार सुनो 1 घंटा ले तब तक अपन काम चलावा। हैं ठीक बा। 1 घंटा के बाद है मर्द। 1 घंटा से सावा ना होके 1 घंटा 1 सेकंड होई ना तो फिर बोले। ठीक बा ला तीनू हाँ ठीक। हाँ जा ए सावा ना होके के चाहिए। ए मर्द नहीं तो कब हम जल्दी आयल बैठे जो तो लेट करब। हाँ ठीक बा चल हेलो हाँ जइहा आज तुरंत अइहा ई अगर ना आई है तो इनका के छोड़ के चल अइहा। कहाँ स्टार्ट ना होती है? हैं कहने नहीं खराब बाटे साले देखला 1 नंबर है 1 घंटा। हेलो हाँ सुना गाड़ी हमारा ठीक नहीं है द चाबी द। सुना अबे हम चले वाले ले पड़ते घर ही चले घर ही जाएगा मर्द ना हम सही लइको हमर सही कहिए का हाँ 1 घंटा में आया कोई सारे। ठीक बा। जय भगवान चल बाबू। सर 3 दिन से मैंने गाड़ी ना डाला ना किराया डाला। हेलो चिकुरिया करे सारे बहु दलित रह काते 3 दिन पहले गाड़ी लगैले है न किराया डाला न गाड़ी जल्दी लेके आओ। अब फेकुआ जान जाई सरऊ ना तब हम मुआ डारी। हाँ जल्दी लेके आओ तुरंत। ए ए का हो फेकू? अरे बैठा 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 सुन बैठा बैठा। ए सुन हाँ 1 घंटा नू। हाँ 1 घंटा 1 घंटा नू। हाँ 3 दिन हो गईला सारे 1 घंटा खातिर तू गाड़ी हमारे मंगले रह। हे मर्दवा खा डाली गंगा बाटे खा दे तोर गड़िया हम गांव में बात हाँ? करने बने हम तो रख के ओके सर्विसिंग खातिर भेजले बाड़ी हम आए सब चमाचम चमका दे। गाड़ी हट दे। सुना अबे अब गड़िया मंगा ले मर्दवा। गाड़ी मंगावे के तो नहीं गड़िया खराब रहल तो सोचली अपने भाई की फेंकू भाई गाड़ी सर्विसिंग चमाचम और पूरा फुल टंकी तेल। गाड़ी कहाँ पर जल्दी दे।
गाड़िया अबे सर्विस में लेके आई जल्दी जल्दी हमरा सर्विस लेके होते होई जल्दी दा गाड़ी दा अब लेके होते होई सर्विसिंग वाला गाड़ी हमरा गाड़ी चाहिए अरे मर्दबा नहीं थे जल्दी दे प्रणाम हाँ खुश रहो बा मर्दे कैसन गाड़ी दे देला एकर बिया चलुए नहीं होत हाँ। चले हुए खत्म हो गई के तेल खत्म बा हाँ हम भरौले 5 लीटर हाँ बोल बोल चलो जन हो गइल तो हो गइल पैसा ले ला अपन हम जाके हम के और ये कोई जगह 1500 भइल है ना हाँ 3 दिन के हां 3 दिन के ठीक है जो ठीक हो जात नहीं 3 दिन के कैसे 1500 भाड़ा अपना ले गइल नहीं हां तू भाड़ा पर लग रहा तारा का पता बा ई दे रहा भाड़ा पर हां मामा के जाए करला अरे का रे अरे तब अरे साले हमर गाड़ी निकाल साले अरे दारू पिए दे रहा हैं दारू पिए तुको दे रही बोतल साले तो बोतल माने हमर गाड़ी ले जाके अरे बोतल हरा देला साले हाथ पीट टूट गए अरे बाप कुछ कहीं का राम राम बताओ तो हे भगवान ठीक नहीं कैला है साले मारब ढाका है न से साले गोड़वा टूटी जिंदा ना रह बस साले तू कहीं का साला अरे राम पिठिया टूट जाला लक्ष्मी जी सरऊ ढेलक मल्ले बड़ा अपन ढेला खेला देखा नहीं राम जी हैं तो अयोध्या करी हैं हमरो दिन बहुरी घबरा मत देखा थी कही तू बचाला जब तक तू के पीठी पे चलत मारा नहीं ढेला चैन नहीं तनी हो कर दही का गलू है अरे पानी तनी हम ढेर हो गइल बा ओकरो के छाट माने दही फूलवा ना छाटी तार मूड़ी छाटी ए कलेक्टर भाई बाड़ू ए ये कुर्सी पर बैठ के खाली ऑर्डर जमावे के बा ए बेटा साले बेफाट हो गइले गइल बड़े घूमे हे उम्र में हमरा ही करे के चाही ए भाई बाड़ू अथी ना छाटे ला छाट तू ही आज तू वाला काम साला एगो दुआर पर काम होखो तब नु दुनिया भर के काम बाटे आ तो का हो गइल करब ना तो का करब चला हटा हटा हट आज तू वाला काम करे हटाओ कुर्सी हटा ली वाला काम याला जहाँ हई बैठी पतैया है नहीं रह गइल का हई पतैया सब तो ऐसे अरे ही भाई। का हो गइल जी ए भैया का हो गइल बैठी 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 अरे बाप अरे चना का गइल हो माई बाबू नेवरा ए बाबू ए बा अरे देख बाबू के का हो गइल अरे का हो गइल जी कोई चीज हो गइल चना का गइल चनक गइल चोर चोर लिखा लागत अचानक हॉस्पिटल चले पड़ी का अरे बा हॉस्पिटल ढेर पैसा लग जाई सुन चोर घुसल बानू गांव में पता करके चोर घुसल झारेला है पता नहीं राव से तो है बैठे में नहीं था बोले अरे माई ओ बाबू देखिए आराम से चलब अरे अब अहियो ना मन बे अरे तुम चली ना रहुआ तो एकदम आराम से चलो बाबूजी आराम का नाम तेरा आओ का कइले बाड़ू ए माई अरे बाप ए बाप कैसे रे अरे धीरे से नौकर साला बैठी। धीरे धीरे बैठे दसा हो ए माँ अरे बाबू देख ना गांव में पता करके हूँ उल्टा झारेला का हम आत नहीं उल्टा झड़ला हाँ जी जे उल्टा पैदा भय रहल नु उ एक लत मार दी तो ठीक हो जाई तो ये उल्टा पैदा के देखला बा के भइल बा आ तो गोइल बा ना बाबूआ हां तो गए तो भाई सारे बबुआ के तो हम मार चप्पल से अरे रे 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 देखी मने कि छूटी ना रह आदत एकदम हाँ बोलो पता चल गइल के झारेला ढेला बाबा उल्टा पैदा भइल बानो उहे झारे न ढेले झारेला चलो लिया चलो अब देखी धीरे धीरे उठ के चली आराम से उठा बाजी ए बाबू कंधा पे हाथ रखो कहाँ तक गर्दन अब दबा देगा चले अते रहतीस ते काम करतीस ते नौबते ना आई चल आओ आओ ए माँ अरे वाह आराम आराम धीरे धीरे एकदम चली धीरे धीरे अरे वाह जतना भर काम न कैनी उतना भर के लेके दुख बैठ गईनी के ए कह देता नी अब चली कहता कहता नी। सुनतनी इज्जत से
दर्द तोहरे ना होता, जल्दी चलो। साले अब अही तो दूनो माई बेटा आ गई लोग साला ओ घड़ी कहाँ रहा लोग वही नहीं आराम आराम से काम कैल करो। अरे राम ए साले अरे मन तो करता है कि तोहनी के माई बेटा के दोनों के मुड़िया लड़ा दी सारे छोड़ दिया छोड़ दलिए जे रह जाई रहुआ। रटा हजार तो साटा अपना घर में उल्टा काहे ना पैदा कैला से कोनो के साला बा हमार मौसी के लइका बाकी बहुत दूर नु रहला। एजा ई के घर ढेला जी के घर ह। ढेला जी का हटड़े अरे माई ढेला जी का हटड़े आजकल डॉक्टर हउए। आओ बाबूजी ला देनी। अरे माई बैठी बैठा आराम देखी कहाँ बैलो छोड़िए मत बाबा, धीरे धीरे बैठा। आराम से बैठा बाबूजी। कहीं एक्सीडेंट हो गई काइन कर। अरे नाजी चोर समा गइल बा। अरे चोर ये चोर चक्का काम करिए तो मार नहीं खई है। माई हाँ? देखी तनी बढ़िया से बबुआ सीधा कर। कहाँ पिटाइल है फेंकू कहीं लात खेल का। लात खैनी हा अरे नाजी हाँ घरवा में तनी सा झाड़ू देत रहनी हां, यहाँ के चोर हो गइल ह। ये झाड़ू देता है ना जिंदगी भर ये झाड़ूए देबा चूल्हे पुतबा। ए सारे हाँ मेरे एगो वाला तो काम अपने लफड़ा भइल बस सारे तू ये कइले बड़े उपदेश देता रहा नहीं तो झाड़ू चूल फूको ये जाके। हाँ अब बतिया ये लो बाद ऐसा बोले तो अगर झाड़ब हम चली जाय दी ना। साले उल्टा पैदा भइल बड़ा ए से के हुआइल बा सीधा हाँ तो पैदा उल्टा होता भइल था। बाटी तो झड़वा ले क्यों साले तो। सीधा पैदा भइल रहता तो कुकुर ना हाँ पूछे चल ठीक है चल अब पता चल जाए कि सीधा उल्टा। भगवान हेर हेर नीचे नीचे बैठा हिलाओ नीचे। मत ना हिलाओ मत ना चना नहीं, चल चल नीचे नीचे चल 36 का ये 36 50 मिनट का बैटिंग चलता है। हाँ 50 12 आवला पर बता दुनिया तो 1000 रुपया ले तुमसे 500 रुपया ले 500 रुपया। अरे थोड़ी ना पैसा हाँ रहुआ ठीक हो जाई। बैठा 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 बैठाए के पड़ी। अरे माई ओ बाबू बैठा ऐसे ना बैठा कुछ बैठा के देबलो तब तो बैठा बैठा मर दो ऐसा अरे बैठा बैठा रहुआ के बैठे के बैठा बैठा। आराम से देखिए। धीरे धीरे बैठी। अरे माई ओ बाबू ढेला आज खेला कही देवे के बा। हाँ और दिन के गाड़ी मांगे गई रही हमारा बड़ा बेइज्जती कैल है और मर लहू रहा आज तो बदला लेवे के भाई। हाँ चला चल देवी बोला होम बोला होम हो चुक पुचुक हो चुक होम हो चुक पुचुक हो चुक। हाँ देखा माई सांस अब लेला पर अब तो है देखा। हाँ कुछ हरा मिलता मिलता कुछ और मिलल। हाँ चला ठीक है। हाँ माई रे माई हाँ रुक जा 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 हाथ चोर नहीं पकड़ा दिया पकड़ा कर पकड़ा कर। अरे माई रे माई ऐसा ऐसा अरे भाई रुक अब सीधा ला लंबा सांस ला लंबा सांस ला एक सेकंड लंबा सा लंबा सांस ला लंबा सा सा। लंबा सांस ला। हाँ लंबा सांस ला। हाँ हाँ रुक जा अंदर पीछे आइल बाटे ना झाड़े पर उल्टा पैदा भइल। एक आराम से। हाँ 2 3 अरे भाई हमरे बाबूजी के ऐसे के झाड़ेला। अबे और बाकी में। हाँ का भइल अरे हमार प्राण गइल बाबू अरे ऐसे मत बोली जी।
ऐसे घंटा बड़ी साले लोग कुछ दे चोर साले ऐसा रहता से कोई नहीं कहता हमारी कर में ना भई रही साला झाड़ दे फिर बेटा फिर जा रे लगता है कुछ ठीक भइल बका हाँ तो आराम मिलता ओए कहते लाते मने बातें साए माने ना धीरे अब क्या उठाओ रोक उठे कोशिश करी देखिए आराम उठा आराम से ना कहब कि आराम नहीं खे भइल त साला फिर 2-4 लाख मार हाँ आराम बाटे पूरा आराम बा ना हाँ आराम नहीं दूल्हा तोर मार देते हैं ना हमरा आराम बा दूल्हा आराम हो गई आराम हो गइल बा आराम होल बा ना हाँ हो गइल बा हाँ तब जा आराम बा जा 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 हो गया जा पैसा बाद में दे दिया जा आए जा हाँ ठीक बा आराम बाटे आराम बा ना हाँ हाँ जा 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 साला अब कहीं ऐसे कहीं चलता नहीं जी सीधा चल बहन का रतिया बुझाई चुके मशीन गड़बड़ा गइल बा ये खेला कैले बार हाँ मशीन मरले बाटे उल्ला तक समझ लें कर प्राइवेट पूर्जा कुल ढील हो जाए अब ऐसा ही नहीं हगे नहीं बैठ पाई हैं हम दिन हमें लपड़ियावत है ना फिर हमें अबे कहीं झरावे चलिए खाए का